बोली बोली मदनपुर वाली मैया की प्रेजेंटेड बाय VS के फिल्म म्यूजिक कटाई बाजार महाराजगंज कटाई म्यूजिक बाय अमन रॉक। आइल बनौरा तन दर्शन कराई और तो सैया मेला घुमाई। आइल बनौरा तन दर्शन कराई और तो सैया मेला घुमाई। अरे चल जाई है मैया जी नवदीनी रह के दर्शन करा दी सैया मेला में चल के। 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 बोली बोली मदनपुर वाली मैया की देखो पंडल सजल बाटे भक्तन के रेला लगल बाटे। देखो पंडल सजल बाटे भक्तन के रेला लगल बाटे। और मैया पे चुनरी चढ़ाई हम लपक के दर्शन करा दी सैया मेला में चल के। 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 बोली बोली मदनपुर वाली मैया की देखो मूर्ति रखल बाटे कि देखो प्रसाद बटत बाटे। देखो मूर्ति रखल बाटे कि देखो प्रसाद बटत बाटे। और गावे न विवेक रसीला भजन के दर्शन करा दी सैया मेला में चल के। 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 अरे करा दी ना।